आप सब लोगों को मेरा नमस्कार। अइसे मोला ज्यादा बोले वाले बर नहीं आय, बजाय बर आथे। अउ नवा अपन लोक संगीत ला सुधार करके आप लोगन के पेश करे बर आथे। अभी तक मैं हर 600 करीब गाना आप मन ला समर्पित कर डाले हंव। रामचंद्र देशमुख जी मोला का जान के ले आनिस, तेला मैं नहीं जानों, लेकिन ओकर संग में आए के बाद मोर में एक नया ऊर्जा पैदा होइस, वो रामचंद्र देशमुख के कारण होइस। 2 महीना तक मैं अपन घर दुआर, बीवी बच्चा, खेत खार, स्कूल सब छोड़ देंव अउ यही काम करेंव। तब 7 नवंबर 1971 में चंदैनी गोंदा खड़े होइस अउ मैं हर चंदैनी गोंदा के ऊपर समर्पित हूँ। अभी भी ये माइक ला छोड़े के बाद मैं चंदैनी गोंदा के कार्यक्रम में जात हूँ। धन्यवाद।